प्रदेश के युवा वर्ग ह बेरोजगारी के मार झेलत हे। सरकारी स्कूल मन म ग्रंथपाल के हजारों पद खाली हे अउ स्वीकृति मिले के बावजूद ग्रंथपाल के पद म भर्ती नइ होवत हे, जेन ल लेके बिलासपुर जिला कलेक्टर के द्वारा राज्यपाल, मुख्यमंत्री, स्कूल शिक्षा मंत्री, स्कूल शिक्षा सचिव अउ मुख्य सचिव के नाम बेरोजगार युवा मन ज्ञापन सौंपिन। हमन आज बिलासपुर जिला कलेक्टर आए हुए हन, हमर ये ज्ञापन लेके जन सेवा भारती पुस्तकालय संघ के द्वारा। तो ये ज्ञापन ला हमन ह हमर जिला कलेक्टर के माध्यम से सौंपत हन, हमर माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, माननीय स्कूल शिक्षा मंत्री और हमर स्कूल शिक्षा सचिव विभाग में, जो स्कूल शिक्षा विभाग में हजारों ग्रंथपाल के पद रिक्त पड़े हुए हे और प्रस्तावित हे, वोला निकालय, ताकि रोजगार भी मिलय और हमर स्कूल शिक्षा विभाग के ग्रंथालय ला मजबूत करय। तो हमर सरकार मन से यही मांग हे कि जल्द से जल्द ये जो पद रिक्त हे, वोला निकालय और बेरोजगार मन के उद्धार करय।